एगो नया ब्लॉग में आप लोग का स्वागत बाटे। अभी हम बानी झांसी में और यहाँ से हमके जाए के बाटे ओरछा, जौन की मध्य प्रदेश का निवाड़ी जिला में पड़ेला। यहाँ से लगभग 15-16 किलोमीटर का दूरी बाटे, जौन कि हम यहाँ से ऑटो में लेके जाए। चलो चलो झांसी शहर बड़ा खूबसूरत और साफ बाटे। तो अभी हम आगे बनी ओरछा का किला, जौन की बेतवा नदी के किनारे बाटे। ठीक हम पीछे देख सकेला जा, अभी हम बेतवा नदी का पुल पर ही बानी और पीछे हमारा राम राजा सरकार का मंदिर जौन की काफ़ी प्रसिद्ध बाटे। अब यहाँ से एंटर करते नहीं और ये सामने टिकट काउंटर दिखा था, यहाँ से टिकट ले और फिर अंदर चलते हैं। तो टिकट यहाँ हमके 50 रुपया का पड़ल और वैसे जौन ये अभी एरिया दिख रहा बाटे एमा आवे खातिर कोनो टिकट का आवश्यकता नहीं है, यहाँ एंट्री फ्री बाटे। हाँ, और जो हमारे पीछे जो 3 मंजिला बिल्डिंग दिख रहा बाटे ओकरा अंदर जाए खातिर टिकट का आवश्यकता बा। अगर हम टिकट ना ले रहो तो वहाँ एंट्री कर समय भी हमके टिकट मिल जाए। चलो तो आज कुछ जाए स्पेशल बाटे, चल के आगे देखल जाओ और फिर आपके बताओ तुम का एजा बाटे। वैसे ही महल कई पार्ट में बाटे और कई शताब्दी में ही बनल बाटे। सामने बेतवा नदी भी है। आज एजा भूल भुलैया 3 का शूटिंग चल रहा बाटे, तो ये वजह से महल में कैमरा से शूटिंग कईल अलाउ बा ना, तो कोशिश करब अगर कहीं से दिखावे के मिले तो। अभी हम जहाँ बानी ई मने जौन महल बाटे एकर नया पार्ट बाटे। एकर पुराना पार्ट भी कई जगह बाटे, मतलब 4-5 पार्ट में ही बनल बाटे। अभी हमारे सामने जौन दिख रहा बाटे ई नया भाग में बन जौन की नीचे दिख रहा बाटे थोड़ा सामने जौन दिख रहा बा वो नया बा, लेकिन है जौन पीछे बीच वाला जौन पार्ट बाटे ई खंडहर टाइप का हो चुकल बाटे, जौन की सबसे पुराना पार्ट बाटे। लेकिन पर पीछे जौन बाटे वो अभी फ़िलहाल का लगा था कुछ होटल टाइप का बनल बाटे, लेकिन हाई बीच वाला हिस्सा एकदम खंडहर बाटे जौन की सबसे पुरान बाटे। एकर पूरब दिशा में भी नदी भी है और पश्चिम दिशा में भी नदी भी है। और ये सामने रहल सबसे खूबसूरत जगह जौन सीन हो सकेला। और इस शूटिंग चल रहा बा वो खातिर यहाँ बगल में देख सकेला पंखा बा। तो अंदर हमके तो कहीं वीडियो बनावे के मिलल ना, लेकिन महल का 3रा मंजिल पाइल बनी और यहाँ बालकनी से हम आप लोगों के कुछ दिखावे के कोशिश करब। लेकिन यहाँ जैसे ही कैमरा निकाला जितना सिक्योरिटी में लागल हमसन भूल भुलैया 3 के मैंने जितना भी सदस्य कह सकेला जो लागत हमसे चिल्लाए। अभी हम तुम लोग के कुछ दिखा देते हैं। जो है सामने शीश महल बाटे, इसे राजसी महल रहा पहले, लेकिन एकरा के अभी होटल बना दिल गई बाटे। एकर अंदर शीशा का खाली नक्काशी बाटे, ए वजह से का शीश महल नाम बाटे। सामने हमारा एगो मंदिर का गुंबद दिखत हुई, वो रानी का महल है। और ओकर ठीक बगल में सफ़ेद और पीला रंग का दिखता था राम राजा सरकार का मंदिर है। और हई जौन बाएं हाथ में हमारे दिख रहा बाटे ये हुए राजा का महल, जौन की काफ़ी दूरी में बाटे। एकरा के हम तुम लोग के अलग से लेके चलो और ओकरा के अलग से तुम लोग के एगो नया वीडियो में दिखाई। वैसे अभी यहाँ शूटिंग चलत रहा, ब्रेक भइल बाटे, तो शायद यहाँ कुछ स्पेशल दिखे के मिले, ये वजह से हम जाइल बनी। और देखा जा सामने जा रहा बड़ी माधुरी दीक्षित जौन की अभी यहाँ से लेके गई अंजा। तो आगे कर राजा कमल घूमे खातिर अगला वीडियो का इंतजार करो। तब तक हमारे चैनल के अच्छा से देखा जा और अच्छा लगे तो लाइक करो, सब्सक्राइब करो, अपने दोस्तों के साथ शेयर करो। वैसे ही भोजपुरिया चैनल पहली बार आ रहा बाटे ब्लॉगिंग में, ये वजह से पूरा समर्थन करा जा ताकि हमारा के मोटिवेशन मिले और हम नया वीडियो ले आ सकें। बहुत बहुत धन्यवाद।